संगवारी हो, हमर साथ में हे लव दीवाना फिल्म के दोनों लैला मजनू कहा जाए तो हीरो हीरोइन। तो संगवारी हो, आवा जानथन ये फिल्म के हीरो हीरोइन ले गोठ बात करथन। सबले पहले संगवारी मन ला, सीजी नरेश देखइया मन ला मोर जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, अभी आज प्रभात टाकीज में रिलीज होए हे लव दीवाना। बहुत बढ़िया लोगन मन के प्यार और आशीर्वाद मिलत हे। फिल्म के एक्शन, गाना, सब चार चीज पसंद आवत हे, बोलत हे कि और उकर मन के आशीर्वाद मिलत हे। तो मैं बोलहूँ कि आप मन घलोक आके देखव, टॉकीज में जहाँ जहाँ लगे होही, वहाँ वहाँ टॉकीज में अपन जाके देखव और अपन आशीर्वाद मया दुलार दव। सबले पहली जय जोहार, मोर नाम प्रगति राव हे। आज हमर फिल्म ह रिलीज होए हे, जेन ह बहुत ही अच्छा ओपनिंग होए हे फिल्म के। त दर्शक मन ह बहुत प्यार करत हे ये फिल्म ला और हमर दोनों के जोड़ी ला भी। और ये कहना चाहूँ कि जेन मन नहीं देखे हे, वो मन आके फिल्म ला देखो और प्यार दो और छत्तीसगढ़ी सिनेमा ला। मोर अवइया फिल्म हे ससुराल, जेन ह 3 जनवरी के रिलीज होए वाले हे 2020 म। ओकर बाद नेक्स्ट हे, ओकर फिर अपडेट मैं देत रहूँ आप मन ला। दिलेश भाई, जैसे कि आप मन मोर जोड़ीदार म करे रहे हो, तो दर्शक मन ह ओतेक नवा नवा रहिस हे, तो आप मन ला ओतेक नहीं जानिस। अभी जैसे मैं कई झन से बात करे हूँ, तो बतात हे कि मैं मोर जोड़ीदार फिल्म देखे रहे हूँ, ओखर से ये जो फिल्म हे, कई गुना, मतलब, ओखर बदलाव आहे, ऐसे नहीं लगत हे कि एखर दूसरा फिल्म हे करके। तो ये आप मन ला कैसे लगत हे? अब ओमन ला मैं तहे दिल से धन्यवाद बोलहूँ कि ओमन हमर फिल्म ला पसंद करत हे। और यकीनन मोर पहली फिल्म मोर जोड़ीदार, जेमा डब्बू कर रहे हैं, ये मोर सोलो हीरो, ये पहली फिल्म में कहा जाए, मोर लिए बहुत बड़े बात हे। और लोगन मन अपन प्यार देत, वो मोर लिए बहुत खुशी के बात हे। मैं ला बोलहूँ कि ये में भी अगर कुछ कमी रही तो मन बताही मोला, मैं बिल्कुल कोशिश करहूँ ओला सुधारे के। और आने वाला समय में अउ सुधारते रहिबो। और मैं बोलहूँ कि अपन बोली भाषा के फिल्म हे, तो आप मन ला रिक्वेस्ट करहूँ, आप मन जरूर आके देखव, अपन फैमिली सहित आके देखव। मॉल में घलोक लगे हे, कलर्स में, सिटी सेंटर में। तो आप मन ला बोलहूँ, झारा झारा नेवता हे और अपन आशीर्वाद दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अच्छा दिलेश भाई, ये बताओ कि जैसे आप मन ये इतना अपन आप में चेंज लेके आए हो, तो मेहनत का ऐसे रहिथे नवा कलाकार बर, कतेक इम्पोर्टेंट होथे, कैसे टाइप के मेहनत होना चाहिए? यकीनन मैं बहुत मेहनत करे हूँ ये चीज़ के लिए। बोलबे तो 6 महीना से मैं जिम गए हूँ, सुबह शाम वर्क करे हूँ। और ओकर बाद तो फिर एक्शन सिचुएशन में भी मोर फर्स्ट टाइम रहिस, जो केबल जो शॉट लगे, ओमन में बहुत दिक्कत गिस हे, बहुत समस्या गिस हे, कई कई जगह में तो लगे के बहुत चांसेस रहिथे, लेकिन मैं फुल प्रयास करे हूँ कि आप मन ला कहीं भी मैं कहीं कसर नहीं छोड़े कि जैसन काम हे वैसन आज दिखत भी हो थिएटर में। और मोर लोगन मन जब बोलत हे कि बहुत अच्छा लगा, तो मोला कहीं ना कहीं लगत हे कि मैं मोर मेहनत आज रंग लात हे। तो आप मन के जो फेमस डायलॉग हे मोर जोड़ीदार म रहिस हे, और ये फिल्म में भी देखे बर मिलिस, तो ओकर दर्शक मन ला एक बार थोड़ा दिखा देते करके। मैं बोलहूँ कि अच्छा बात हे कि वो मन एक डायलॉग ला बहुत पसंद करथे, जो पहले फिल्म जोड़ीदार से, यहू फिल्म में एक डायलॉग हे, बढ़िया, बहुत सुंदर हे और झमाझम डायलॉग हे। और ओला तो सारी चीज आप मन थिएटर में आके देखहू, लेकिन एक डायलॉग ला जरूर बोलहूँ, सुन बे, आज के बाद काकरो रैगिंग करत तोला देख लूँ ना, त सुनहूँ नहीं, निपटा दूँ। तो संगवारी, वैसन बढ़िया बढ़िया सुग्घर सुग्घर डायलॉग हे और प्रगति मैडम घलोक बहुत अच्छा काम करे। और ये फिल्म में दो दो हीरोइन घलोक, एमा की एक ये भी हीरोइन हरे हमर, और कमाल के सुंदर गाना हे। तो आप मन ला प्लीज हमन बोलबो कि आओ और अपन आशीर्वाद दो। धन्यवाद सर, बहुत बहुत बधाई हो, बहुत बहुत शुभकामनाएं हैं आप मन के फिल्म बर। तो संगवारी हो, अइसने ही नवा नवा जानकारी बर बने रहो। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।